कि सारा जग जीता हो गई नी, घरवे में हार गई नी। हाँ तो ये भैया लोग रउआ लोग का सोचता नहीं कि हमार कोनो भारी एक्सीडेंट हो गइल बा? तो ना, बिल्कुल रउआ लोग गलत सोचता नहीं। हमार कोनो एक्सीडेंट नहीं भइल, इ तो हमारा मेहरारू के प्यार हो। माने बुझ जाए कि हमार मेहरारू यही तरीके से प्यार करेले, नाक मुंह फोड़ के। अरे बाप रे बाप, हमारा मेहरारू के केहू जोड़ा धरती पर नहीं खे। उहे एगो बिया नु कि नया नया वर्जन से प्यार करेले। का कहिए भैया कि काली रुपवा बना ले हुए मंगवी जब हम खाना, कि काली रुपवा बना ले हुए मंगवी जब हम खाना। कैसन आइल बा जमाना, मारे मर्दा के जनाना। और देखी तो खाली हम ओकरा से खाना मांग देवी, ओकरा मुड़ी पर काली मई सवार हो गई। अरे बाप रे बाप, बस हमारी यह गलती बा कि खाना हम काट के ना खवी, ओकरा से मांग देवी। वही खातिर मार मार के नाक मुंह कपार फोड़ देले बिया। हे भैया लोग, इ कैसन जमाना आ गइल बा ये घड़ी। अरे अपना पति परमेश्वर के अगरबत्ती देखावे के चाही तो त लात मुका देखावतिया। का कहीं ये भैया कि घरवा में बैठल बैठल चलती चलावे ले, कि घरवा में बैठल बैठल चलती चलावे ले, हम ही झाड़ू पोछा करी और हमारे से बर्तन धोआवे ले। बुझ जाइए भैया लोग, हमार बियाह खाली नाम के भइल बा। हाँ, ससुरा जौन काम हमरा मेहरारू के करे के चाही उ सगरी काम हम ही नु करतनी। बताई, झाड़ू पोछा मर्द लोग के काम हो, बाकी हमार मेहरारू इतना न संस्कारी बिया कि झाड़ू पोछा छोड़ दी, सयो साड़ी हमारे से धोआवे ले। हम तो सोचत रहनी कि हमार बियाह हो जाइलू तो दुख सगरी दूर हो जाई। बाकी धन्य है मेहरारू, अरे तू जहिया से घर में अइलू हमार दुख तो औरी दुगुना हो गई। हाँ, कितना निमन हम कुंवार में सुतत रहनी 8 बजे ले, बाकी तहरा छत्र छाया में जब से आइल बानी नु 4 बजे भोरे में जगा देलू। आज हमारा उ माई के बड़ी याद आवता जौन कहत रहे नु कि बाबू हो, जहिया ले तू हमारा छत्र छाया में बाड़नु तहिया ले सुख बाड़। बाकी जहिया तहार बियाह हो जाई आ मेहरारू आ जाई नु तब बुझ लिए कि जिंदगी तहार तबाहे बा। अब हमारा वो माई के याद आवता, हमारा दिल से यह आवाज निकलता कि माई होता निया जई तू, माई होता निया जई तू, महुगी तना सतावतिया आके तू ही बचा जई तू।